साडे महाराज। वा वा। सुंदर एक बापूर नामेरो आज एक कार्य छ आणि आज पुण्यतिथी छ। शाबास। 14 पुण्यतिथी छ। येर निमित्तेती आपणेन आमंत्रित करेम आयो। आणि कधी कधी देखरेचा आपण, तेरावी सुद्धा वेरी कोनी छ। वा वा। काई? हा वा। तेरावी सुद्धा वेरी कोनी छ, तो 14 पुण्यतिथी छ, हमार साम वेरी कोनी छ महाराज। करताणी केरो छु की भा, ओन कच, तिळ तिळ पुण्य साचा पडे, तेही जन्मा जन्मी जोडे। हा। काहीतरी पूर्वी पुण्याई विय। अरे वा। करताणी अभी ये तांडेर नगरी बी घण सुंदर मंडळी दिखारी छ। वा वा। कोनी काई? हा। हरोभरो मंडप छ। अरे वा। आणि येमाई नानक्या मोठे डाये साळे सरपंच पटल्या हसाबी नासाबी। वा वा। याडी भेने प्रत्येक सेवन कार्यक्रमेम साजर छ। कोनी काई? हा। ओंदुर शेर चरणी नतमस्तक वेताणी मार छोटेसे कार्यान सुरुवात करू छु। वा वा। आजेर हरी हमार बापून जायन 4 वर्षेर आज एक नामदानेर सेवा छ। वा वा। आज नामदान छ, सवारेर अन्नदान छ। अरे वा वा, अन्नदान बी आज छ, नामदान बी आज छ महाराज। आजच छ? हा। हा। आछ वात छ। वा वा। ओन कच, उपजोनी पुढोती येऊ, काला खाऊ दही भात। वा रे वा वा वा। जशा प्रकारेती आपण दहीम साखर छ। कोनी काई? दुधेम साखर छ। दुधेम साखर छ। हा। तो ओन के मेले छ संतजन। वा वा। याचसाठी केला होता अट्टाहास. शेवटचा दिवस गोड व्हावा. शेवटेरो तो दन व्हेच गो। वा। पण आज चौथा वर्ष छ। वा रे वा, वर्ष हा गोड वेरो जेना। ई मिठोच चालू छ। वा वा। कोनी काई? हा। मज पामराय काय थोरपण, पायीची वाहन पायी भरी. शाबास। हमार भिया हमेन घडी घडी फोन लगारे। वा रे। पंडित भिया, कोनी काई? हा। हा, तो ओंदुर आग्रहेन विनंतीती हम आते लोक साजर वेगे। शाबास। कारण की पाणी चालू छ, सारी वाते छ, से वातेन तारताणी आते लोक आवगे। हा। आणि भगवानेरो नामेरो थोडासे कार्यक्रम सुरुवात करा। वा रे वा वा। कोनी काई? हा। विडे वाकुडी गाईल परी तुझा दास म्हणवे. शाबास। ई भगवानेरो भजन छेनी, भोजन छ। शाबास। येन काई कच? हा। भगवानेरो भोजन छ। भोजन छ। भजन ते मंगळवाणी. वा रे वा वा। नरका जाणे चुके ना. शाबास, येनच कच महाराज। भजन वेगळे छ, भजन एक भगवानेर भोजन छ। छ। कोनी काई? वा। ओन जसो गाईस। वा रे वा। ओन कच, ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा. काय बोललासी वरलिया रंगा. साटा वळो वाकडो छ। छ, छ। माई कलर मिठो छ। वा रे वा। जसे प्रकारेती, हा, कमान डोंगी परी तीर नव्हे डोंगा. काय भुललासी वरलिया रंगा. शाबास। वळो वाकडो कमान छ पण तीर सरळ छ। वा रे वा। चोखा महाराज कच, हा, चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा. भाव नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. पछ, हा, नाम छ नाम। वा वा। गगनाहुनी वाढ नाम आहे. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड. गगनाहुनी वाढ नाम आहे. नाम घणो मोठो छ। मोठो छ। आणि जगेर माई ओरपेक्षा मोठो कोई छेनी। वा रे वा वा वा। सेवा भायान बोलावा। वा। छोटेसे कार्यान सुरुवात करा। हा। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव। वा वा। त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे। वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु सेवालाल। भगवान की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। कोण हाक मारू सगुणामा आली। कोण हाक मारू वीणाबाई आली। अर्जी हमारी मराजी तुम्हारी हो। ब्रह्मचर्य वास करेवाळ। वा, वा। चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु श्री संत सेवाभाया। शाबास। नानक्या मोठे डायसाळे। वा, वा। सरपंच पटल्या हसाबी नसाबी आये पै पामळ सगासेण गणगोत। सेर चरणी नतमस्तक वेताणी छोटेसे कार्य सुरुवात करा। वा, वा। बाप काई छ? हा। घरेर मायरो पाया जर भेणू तो बाप छ। वा रे वा वा। याडी जको घरेरो कळस। कळस, कळस। आणि वंदूर उपकार छ महाराज आबाल केदिने। वा, वा। देव धर्म कती धुंडेर काम छेनी। कशाला जातो दूर फकण्या? घरीच पंढरपूर। देव कत छ? वा रे वा, आतच छ। तूच आहे तुझ्यापाशी। परी तू जागा चुकलासी। बाप। वा, वा, वा। तलवार ढाल, बाप पेटती मशाल। वा रे वा, वा, वा। बाप जागतो म्हणोनी घर झोपते खुशाल। वा, वा। बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर। वा, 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 वा। कोनी काय? जेव्हा खचतो न पाया, तेव्हा कोसळते घर। वा रे वा, वा। ई पाया जर खसगो महाराज, हा, घरेन कोसळेन टाइम लागेनी। लागेनी, लागेनी महाराज। आवडी मोठ धन दौलत इस्टेट सारी वात कमागो। हा। कसे करता? वा रे वा। बेटान साहेब बणावच। बणावच। वकील बणावच। बणावच रा। कलेक्टर बणावच। बणावच। इंजिनियर बणावच। हा वा। कसे करता? वा रे वा वा, मन आग सुख मळिये। सुख मळिये। वा, वा। मार शेवटारो कार्य मिठो वेंचा। वा, वा। ओरे करता याडी सकळ तीर्थाची अधुरे। हा। जे का मात पितरे। वा रे वा। तया का शरीरे सेवेसी लेन कीजे। लोन कीजे। ओके लाग शेवटेर पाहिजे तरी ओर शरीरे लोन करो की। वा, वा, वा। म्हणून केन चावच की बेटा। वा। दुसरो काही करेर काम छेनी याडी बापे। छेनी, छेनी। म्हणून काही श्रावणे बाळे दाखल डोळी लेन हिंडेच महाराज। कोनी, कोनी। कोनी। खालदी काही याडी। वा। आणि खालदो काही बा। हे गो, तमार हा। सेवा सेवाच वेगी। हा वा। दुसरो काही करेर काम छे। काहीच छेनी। पण याडी घरेर कळस। वा रे वा। बाप घरेर पायाच। शाबास। पण जगेर माई केपर चाल रोच? वा रे वा। हा, जग जको। हा, अनेक अनेक प्रकारे ती साधू संत जन आपणेन समजाय। वा रे वा। काही के लागो? हा। हा। रात दन समजाय, परंतु अरे वा वा। मानेन कामोच काही? छेनी। छेनी। हा। ओरे करता पुण्यतिथी, तिळ तिळ पुण्य साचा पडे तेही जन्मा जन्मी जोडे। पछ काहीतरी पुण्य वेतो तर करतानी आपण आते लोक भजनेन आवगे। आवगे, आवगे। नाही तर भजनेन आवाळे ते काय? कोनी। आकाश महाराज एवढी करे भजन करू। वा, वा, वा। वा। बरोबर पडती। हा, ओर सोबत गाडी सोबत नळ्यार जत्रा आपण। कोनी काय? हा वा। कोनी? ओर योगायोग हम बी आवगे। हाव नी, बस हानू समज नी। वात खर छ नी। खरं वात। कारण की वोन बी काहीतरी पुरी पुण्य पुण्य लागत महाराज, पुण्य लागत। पुण्य लागत। घसरण वेयचा आहे, घसरण। ये कार्यार पुण्य काहीच। वा, वा। पंडू राजार, हा, थोडासे को पुण्य कमी पडो। कमी पडो। पंडू राजारो जना। थोडासे को पुण्य कमी पडो। हा। जन नारदेर हात निरोप दे मेले। अरे, ए पांडव केला। हा। वला केला एक निरोप दे केला गो। वा, वा। केला गो जो, आता केला गो जे यम लोकून लावछ। हा वा। आणि आता केला गो जे मार हाण करछ। हा वा नी। आणि येरे केला गो ई मन देख सवाय नी। वा। करतानी केला मन इंद्र सभा माई जागा चावछ। इंद्र सभा माई। एक निरोप दे केला गो। वा, वा। एक राजसूय यज्ञ करो। आणि राजसूय यज्ञेर फळेती केला गो मन इंद्र सभा माई जागा मळछ। वा। असो मोक्ष छ केला गो। कोनी काय? हा। પછી आवडा भलो नामदान छ। वा, वा। आवडा भलो अन्नदान तांडेन खरा रे। शाबास। येनच मोक्ष, येनच कच। हा। यज्ञ। वा रे वा। आपणे भाव ईज यज्ञ छ। शाबास। कोनी काय? कलियुगेर माई यज्ञ छ। कलियुगेर ईज यज्ञ छ। वा। बापू यो, रामराव बापू यज्ञ लगाय तो। लगाय, लगाय। पोहरादेवी। वा। बगर काडीर ई चेताव। वा, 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 वा। वो शक्तीच महाराज। काय चेताव? वा, वा, वा। ओने बी ताकद लागच। शाबास। वा, वा। हा। तो ताकतीशी कुणशी कार्य वेनी। वेनी महाराज, वेनी। कोण काय केमेलेच? हा। पुण्यवाळेर भिया। वा, वा। पुण्यवाळेर ज्ञानी वछ पुण्यतिथी। ए भिया। असे जगेम लोक जगती माती। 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 हा, पुण्यवाळेर भिया। वा, वा। पुण्यवाळेर भिया वछ पुण्यतिथी। असे जगेम लोक जगती माती। वा, वा। असे जगेम लोक जगती माती। असे जगे माई लोक छ। छ कती मती, असे जगेमा लोक छ कती मती। कतराक लोक छ? वा, वा, वा। घणे कमी छ। हाव रा। हनु पुण्यतिथी करेवाळ। शाबास। घणे कमी छ। वा, वा, वन पुण्यवान बी लागेत महाराज। कोनी काई? हा, वा। हा। शाबास। सेवा भाया सेवा कीदो। वा, वा। आवडा भलो नाम पडो। आवडा भलो नाम वेगो, गोर समाजेर माई कीर्तिकरण वेगी। ये याडीऊन काई केलागो? हा। ये से केलागो मारी भेनेच। वा, वा। ये केलागो मार भाईच। वा, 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 वा। ओन जना ओरो नाम सेवा भाया पडो। सेवा भाया पडो। पछ वो आपणा कोई कार्य करच भिया। हा। पछ 1000 पुण्य किदे करताणी आपले वो आवगो। वा, वा। पुण्यवाळेर भिया वाचा पुण्यतिथी। असे जगेमा लोक कती मती। पुण्यवाळेर वाचा पुण्यतिथी। असे जगेमा लोक कती मती। पुण्यवाळेर वाचा पुण्यतिथी। असे जगेमा लोक कती मती। वा, वा। ए साधु संत अमर पुण्य किदे। वा, वा। रात दन हरिरो नाम लिदे। वच उद्धार भिया ए नामेती। असे जगेमा लोक कती मती। पुण्यवाळेर वाचा पुण्यतिथी। असे जगेमा लोक कती मती। हो, हो, हो। साधु संत जन अमर पुण्य किदे। वा, वा। करताणी काहीतरी आपणेन मळोच। शाबास। याडी बापेर भाग्यच करताणी आपे लोक आते लोक भजनेन हुबे। वा, वा, वा। नाही तर आपण भजनेन आवळे। अरे काई? कशेर भजन फजन लेन बेटो। आपण देव धामे लार जर लाग जावा। हा। तो आपण आत रेते काई? कोनी, कोनी। कोनी रेते। शाबास। कारण की जन्मेन लायवाळ याडी बाप देव छ। याडी बापच, माता पिताच वो देव। कृपाती जातो उभे। हा वा। नाही तर आपण आत हुबरे आळे ते काई? कोनी महाराज। कोनी? हा वा। ये याडी। हा। ये जगदंबा याडी बेटी जको। वा, वा। ये वाघेवाळी। वा रे वा, येच छ वो। ये भुऱ्यावाळी। वा रे वा, येच छ वो। यात सेवा भायाच। हा वा। यातच पाची पांडवच। हा, येच छ रसे। दुर्योधन दुशासन। दुर्योधनच, दुशासनच, सारी महाभारतच, रामायणच पूर्ण आतच छ। से आतच छ। आता देख तू खोलन। से आतच दिखा जाव। आज देखाळेरच छ। कोनी काई? हा, रामायण। देखणू लागच। हा, बरं। ओरे सारू काईच? जरा देख तू ओवडी। कोनी काई? हा वा। तू ओन संत जन के मेलेच, मी दृष्टी करील वाकोडी। पाडील ब्रह्मांडाची उतरंडी। अत्रिक जर सेवा भायान जर तेड किदो नी। वा रे, वा रे, वा, आले बस। महाराज जन केरते देव ध्यान आवच कना। हा, कना। वात खरच महाराज। वो आवच बराबर जना। हा? हा वा। जन खळखळ दिलेर माई ताव आवच। वा, वा। जन सेवा भायान ध्यान करो। शाबास। अरे पूर चाल रोच, खेतेर माई काई छेचा। हा, बरं। सोयाबीन बंदी चलेगीच। चलेगी रे। जन पोतार माई माल पडच अन सेवा भायान ध्यान। वा, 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 वा। नारळ फोडच। जन ये जगदंबा याडी कस। काई? हा, देखनी काई किदो। हा? देख कस काई किदो। काई किदो? हा? अरे ऊ करच। वा रे वा। कारण की हा। जगदंबा याडी जको सेवा भायार छाया वेत्ती। वा, वा। जन आवडा कार्य किदो। हा। न तमेन हमेन मळच काई? कोनी। मळेवाळ छेचा। शाबास। कोण कच? हा। मनख्या जीवने मायाळू। वा, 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 वा। काई तरी रे कीर्ती कमाळो। बोला। पच स्वर्गेरी सीडी चढ जाळो। वा, वा। पच स्वर्गेरी सीडी चढ जाळो। हा। आम केरच याडी रे। बोल, बोला। केर गणगोत। वा, वा। छोडेनी केनी भिया मोत रे। हा, हा। एकलेन आणू। बोल, बोल। एकलेन जाणू। वा, वा। छुटेनी भिया तोन मोत रे। वा, वा। मनख्या जीवने माळू। वा, वा। काई तरी रे कीर्ती कमाळू। पच स्वर्गेरी सीडी चढ जाणू। वा, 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 वा। पच स्वर्गेरी सीडी चढ जाणू। चढ जाणू रे। सूरज से कीरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। शाबास कीर्ति। सूरज तो जाती रहे लेकिन कीरत कभी न जाए। पछू मनख्यार मूर्ति लार रे चाव छे की बापू आवडा भलो बंगला बणायो, 50-50 एकर खेत कमायो, बाल बच्चान साहेब वकील बणायो। वा, वा। ऊ कीर्ति शेवटी लार रे जावच। लार रे जाव। पछू कवडा को कष्ट कीदो। वा, वा। कोडी कोडी धन कमायो। कोडी कोडी धन कमायो, करताणी अतरा घणो आयो रे बाप। पेटेन पाटो बांधताणी, हा, याडी जको मेहनत करच। करच हरा। कोनी काई? हा। एक कविजन सुंदर कच। काई? आई माझी मायेचा सागर. वा, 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 वा। दिला तिने जीवनाकार. आग तळपत्याहून आत. बोल, बोल। आली रखरखत्या रानात. वा, वा। राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. हा। कधी मिळेल मुठभर घास. वा, वा। कधी घडे तिला उपवास. हा। याडी मार मायारो सागर, तू दिनी जीवेन आकार. याडी मार मायारो सागर, तू दिनी जीवेन आकार. याडी मार मायारो सागर, तू दिनी जीवेन आकार. धळ धळ बोथावडेमा. ओ, गाडी जाव भर उंधाळेमा. हुंजाई झाळेमा, मन वगाई पेटेमा. कोनी मळो जीवेन सुख. रात दन निर्धी याडी भूक. आंखीमा आसुरी पांजर. याडी मार मायारो. हो, हो, हो। झळ झळ बोतावडेमा. वा, वा। याडी जाव भर उंधाळेमा. हा। भुंजाई झाळेमा, मन वगाई पेटेमा. बोल। कोनी मळो जीवेन सुख. वा, वा। रात दन रिधी याडी भूक. हा। आंखीमा आसुरी पांजर. उदिनी जीवेन आकार. असो आकार दिनी. हा। हातपग जर वळे वेगे, वा, वा। तो याडी सुत करच। मसळन मसळन सुदो किदी। कतरा मसळच याडी? हा। डिलेन धार चालेस्तानी मसळ। वा, वा, वा। वळे हातपग रिदे तो याडी सरळ करे। सरळ करच। कोनी काई? हा। हा। वा। नाक मुंडो काढेवाळ याडी। वा रे वा वा। पछ उज याडी जको 9 महिना 9 दन गर्भेर माई वसाताणी। हा। आंगळी पकडन चालेरो शिकावच। शिकावच। कोनी काई? वा, वा। याडीर उपकार कवडा भिया? हा। याडीरो। वा रे वा। आणि बापेरो उपकार। उपकार। ये याडी ढस ढस रोतू दिखा जावच। हा। पण बाप कनाई रोयनी। वा रे वा, रोयनी रे, अंतकरण रोवच ओरो। ओरो अंतकरण रोवच। हा। ओनच बाप कच। बाप कच, बाप। बाप काईच? हाव। बापेर उपमा। वा रे वा। आवडी मोठ संत जन के बेलेच। शाबास। पारावार छे जाव। छेनी, छेनी। पछी बापू दिसावच काई? दिखायनी। मारे बापूरी मूर्ती दिसायनी, तोंडू तो काती लाभेनी। मारे बापूरी मूर्ती दिसायनी, तोंडू तो काती लाभेनी। मारे बापूरी मूर्ती दिसायनी, तोंडू तो काती लाभेनी। ए 4 वर्ष वेगे रे जायेन, नगरीमा दिसेनी पायेन। मंडपे माई शोभा दिसायनी, तोंडू तो बाबलेरी मूर्ती दिसायनी, तोंडू तो मारे बापूरी मूर्ती दिसायनी। दिसायनी। धुंडूचु तो कती लाभेनी। कती लाभेनी। लाभेवाळच काई? लाभेनी भिया। फोकस लो, खंदील लो, काही लो। वा, वा। लाभेन कामच। वा, वा, वा। एकदा हाते माईती भाटा छुटगो। छुटगो रे, छुटगो। अहो, चलेगो। चलेगो। पछ एक होटो आयेन काम छे चा। छे, छे। ओरे करता के मेलेच। हा। बाप घरे माई तीरथ छ बापू। वा, वा। याडी घरेर माई तीरथ छ। तीरथ छ रा। चारी तीरथ घरेम छ। हा। दूर जायेर गरज छ काई? छेनी। हा। हा। तो असो काही संत जनेर उपकार छ। वा, वा। रात दन नामेरो जागरण किदे तरी पुरेनी। पुरेनी। सेवा भायार असो वर्णन छ। हा। पछ मंडपेर माई मूर्ती दिसायनी भिया। हा। सारी जग दिसावच। दिसावच। कोनी काई? हा। कोण कच? हाव। डुंगर बळच, सारी जग देखच रे। अरे वा वा। पण ई आत्मा बळच। येन कोण दिठच? देखच काय? देखाय नी। जेन जे आत्मा बळच ओनच कळच। हा। हा? अरे वा। वा वा। वा। 4 वर्षेती ये बापूर नामेर आवडा कोई नामदान चालू अरे वा वा वा। पुण्येन परहार छेनी महाराज। कोनी काय? हा। महाराज केला का भाल? हा। 4.5 वर्षेती महाराज कार्यक्रम करच। शाबास। कोनी काय? हा। असो सुंदर नामेरो जागरण केदे। किदे, किदे। आणि ओन बी पुण्य लागच। शाबास। उरेशे वेनी। वेनी। मारे बापूरी मूर्ती दिसायनी। बाबलेरी मूर्ती दिसायनी। ए भेटी भेटा दूर रात दन। बाई रोवच धावलो करन। आंखीती अश्रू थपाये। बापूरी मूर्ती दिसायनी। ए हरी ताये माया कळनी। ए पडी हे चोट मेळ छेनी। अशी मूर्ती दुबारा आयेनी। माऊली मूर्ती दिसायनी। बेटा झुरच, बालबच्चा झुरच, नाती पोत झुरच। वा वा। से गणगोत झुरच। झुरच, झुरच। पण आखीती दिसायनी। वा वा। जागरोच सारी जमानो। बोल, बोल। जागरोच सारी जमानो, बापू कत रेगो रे। वा वा। जागरोच सारी जमानो, बापू का सोगो रे। ए भिया। तोन कुणसी निंदा। जागरोच सारी जमानो, बापू का सोगो रे। जागरोच सारी जमानो, बापू का सोगो रे। नाती पोत झुर, गणगोत झुर, हरद तोन कर। माई दिसेनी हमनेन, बापू कत चलेगो रे। ए आखीती अश्रू थपायनी यारी। एक वेळ आजो तू रुळी आजो नी रे। नगरीरे माई शोभा दिसेनी, कत रेगो रे। जागरोच सारी जमानो, बापू का सोगो रे। वा, वा, वा। तोन कुणसी निंदडी काळ घेरले गोर। कुणस निंदडी वेती? वा, वा, कुणस निंदडी? आ 4 वर्ष वेगे। कतरी प्रकारेर निंदडी? वा, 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 बापू, निंदडी तो वकम प्रकारेर द्या। कोनी काय? हा। पण जो निंदडी माईती कुणस निंदडी लागी वा, वा, वा। आणि तोन काळ का घेरले गो? शाबास। कोनी काय? हा। सारी जग दिसच। दिसच। एक बापू दिसेनी। दिसेनी। कोनी काय? हा। हा, बापूर मूर्ती दिसायनी भिया। वा, वा। मळच काय? मळेनी। मळेनी। हा। मळ जावच। वा, वा। कुटुंब कबीला लाखो धन मळ जायनी। वा, वा। असो जीवडा दुबारा मळेनी, सजना का कळेनी। याडी बाबा पुन्हा मळेनी। याडी बाबा पुन्हा मळेनी। हा, मळ जावच कुटुंब कबीला, लाखो धन मळ जायनी। पिसा मळ जाव, धन दौलत मळ जाव। वा, वा, वा। पण ई शरीर असो जीवडा दुबार मळेनी। मळेनी रे, मळेनी। आणि याडी बाप पुन्हा मळेनी। मळेनी, मळेनी। सारी वात मळ जाय। ये दी चार वातच। हा? मळेनी ये। मळच काय? मळेनी। बाकी से वात मळच। अरे मळेनी, दकाने मळेनी, कती जो तू महाराष्ट्रेम जो, कती जो, कती जो मळेनी। मळच? मळेनी। लाखो इस्टेट खर्च कर तू। वा वा, कतराई पिसा खर्च कर महाराज। कतराई पिसा खर्च कर। हाव। परंतु ये दी तीन वात मळेवाळ छे। मळेवाळ छे। याडी बाप मळेनी। अन जर ई मनख्यान कळगो। हा। वा वा, ई जर मनख्या कळगो तो मनख्या बणगो। कोनी काय? हा। પછી जीवडा मळेनी। मळेनी। आणि याडी बाप मळेनी भिया। मळेनी। मळच काय? मळेनी। मळेवाळो छेचा। हा रा। ओन कच? काई क? नैनं छिन्दन्ति शस्त्राणि। शाबास। आत्मा असोच। वा, वा। ई आत्मा एकदा ई तो बाळेती बळेनी। बळेनी। काटेती कटायनी। देखे तो वा रा, दिसायनी। पाणीती वलायनी। वलायनी। भिजायनी। भिजायनी। आत्मा ज्योति नजर नहीं आती। कोनी काय? हा। પછી आत्मा ज्योति नजर आयवाळ छेचा भिया। हा। ई मूर्ती दुबार मळे, दुबार। मळेनी। सुंदर दोन काया माहित रे मनिया। ए जीवनी पुन्हा मळेनी रे। सुंदर दोन काया माहित रे मनिया। जीवनी पुन्हा मळेनी। सुंदर दोन काया माहित रे मनिया। सोने की। बार बार नहीं आने की। दुबारा आवच काय? आयेनी। येन लाली लगा। लिपस्टिक लगा, पावडर लगा। गंध लगा। गंध लगा, लाली लगा, लिपस्टिक लगा, पावडर लगा, स्वर्गाची शब्द लागेशिवाय रेनी महाराज। लागेशिवाय रेवाळोच। काही बी कर येना। येन कवडाई शृंगार कर तू। कवडाई शृंगार कर, काही बी कर, ओन कतरा बी सजा। पण शेवटेन। लहा। एक करदुडा बी सुद्धा सोबते मा आयेनी। आयेनी, आयेनी। आपण सोनेरी अंगुठी घालाचा। वा। हातेम चांदीर कडा घालाचा। से काळ। याडीन भुरिया। वा, ऊ बी काळ। हसलो। ऊ बी काळ। कोनी काय? हा। सारी वात कराचा, सळगार असो कराचा। वा, वा। पछू शेवटे प्रिया काही सोबत आयेनी। 1 रुपयाचा आवजग उतार श्री आतानी देदस। कोनी काय? हा, चिल्लरच काही का चिल्लर। चिल्लरच काही? हा। उज 1 रुपया कामी आवच। वा, वा। कपाळेन लगाव। शाबास, उई वाटेप काळच। उई वाटेप काळच नी? काही ते छेई तार सोबत। ओन काही के मेलेच? वा, वा। काळाची आवडी। वा, वा। पडेल बाजे। शाबास, शाबास। सोडविला तेव्हा माय बाप। वा, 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 वा। सोडविना बंधू पाठाची बहीण, सेजेची कामिना दूर राहे। वा, वा। सोडविना राजा देशाचा चौधरी। यानी का सोयरी भले भले र। तुकाराम महाराज कच? हा। तुका म्हणे तुला सोडविना कोणी। एका चक्रपाणी वाचोनी। भगवंते बिना सडायवाळो कोई छे जा? कोई छे रे। करतानी काळेर उडी जेपर पडगी। वा, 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 वा। कोनी काय? हा, वा। ओरे करता कच? हा। क्या तू लेके आया बंदे? ए भिया। क्या तू लेके आया बंदे? वा, वा, वा। क्या तू लेके जाएगा? बोल, बोल। खाली हाथ आया और खाली हाथ जाएगा। वा, वा। ठालो आयची आणि ठालो ओटो जायर। जावाळोच। आणू आला गोरे हरी दोन आणू रे लागो देवा। ए आणू आला गोरे दयाळू दोन आणू रे लागो देवा। सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद।